पड़ी हूँ तेरे आगे आगे। बेबे, मेरे दस्त लाग रे हैं। हटिए भाई, हट साइड देखिए। बट जान दे ले, सिगरेट ला रहा कि तू प्रेशर बन रहा है? तेरी बहू जा रही है भीतर। अरे लिकड़ ले, इतनी हाण में के करके मानने की? बात सुन। इबे बड़ी हूँ। क्या? इस तै पाछे मैं जाऊँ। हाँ, तू डट जा माँ, तू बोतल लेके चली जा, कुड़ी में देख। अरे, शर्म आओगी, शलवार काढ के बैठूंगी। जा, तू चला जा, बिटोड़े की ओट में करे बेटा। करनी बाहर आ कती। लिकड़ आ। अरे, मैं माँ हूँ। लिकड़ साइड से ही भगवान है। अरे, तावले लिकड़। जब आ जाने। अरे, मन्ने जा। माँ, घेर में चली जा। घेर में क्यूकर चली जाऊँ? उड़ै आदमी बैठे हुक्का पीण लाग रहे हैं। तो थोड़ी बखत तो उठा ना इस काम खातर। दस्त लाग रहे हैं, बरड़ बरड़ हो रही है। तो पहले माँ ने जाण दो रे, जे इसमें कर दिया काम तो या धोणी औखी हो जाएगी सलवार। बेबे, सारे दुश्मन हो रहे हैं, ते कितने पादर ने। तो बैठ जा माँ, काबू में आ जाएगा सौदा। नू नसती ना हांडे, ना तो और दिक्कत बनेगी। ओए। हाय रे। हाय। माँ। हाँ। के कर थी बाथरूम में? बेबे, कोन्या रुक्या, मैं तो बाथरूम में ही कर आई। अरे बेटी, एक बाल्टी पाणी की मार दे। हैं? बाथरूम में? अरे, बाथरूम में कौन हाग्या करे? हाग्या करे? ए बावली, जाके देख, पतला पतला था, मोरी में तै लिकड़ गया। एक बाल्टी पाणी की और मार दे, बेरा भी ना पट्टै। तो और पाणी तो गेर दे भाई। बेबे, जितना था उतना गेर दिया, कोन्या हिम्मत। इसा इसा काम दूसरे पर नहीं करवाया करते, पर माँ, पाप चढ़ेगा तेरे। मेरे क्यों चढ़ेगा? सासू हूँ मैं तो वरण। हाँ, तो नू थोड़ी होया करे पर माँ। हाय माँ, या उल्टी किसने गेर राखी नान घर में? तबीयत खराब है माँ? ए, गेर बेबे एक बाल्टी पाणी की। यो ना, यो गेर देगा, गेर दिए। तेरी माँ ने कर राखी है ये उल्टी। बाल्टी दे में ती। माँ, ये फांकी दी है ना, इस तै हो जाएगा आराम। टिकाई रख थोड़ी ही बार। बेबे, तड़के की 50 बजा ली, गोड्डे कती रह लिए। वो काली चाय बना के दे दे रे, फांकी की। नू कर फिर तो, दुकान पर तै नींबू ल्या दे एक दो, वो भी निचोड़ दूंगी, उस तै भी आराम लाग्या करे। ले नींबू ले माँ। ए भाई, तो किम्मे नहीं चाहिए। न्यू कहूँ थी मैं। हाँ। कल की बात करना चाहूँ और मौका ही नहीं लग रहा। के? मेरी मौसी का फोन आया था, और मेरी मौसी वाली छोरी ब्याहण जोगी हो रही है ना, अच्छी सुथरी छोरी है, हैं? अब बरान दे सुथरी, के मैं कोन्या वा इतनी। क्या तो कोन्या सुथरी? लाग रही मारने। बोली बात करने लगा। लेण दे भाई, चाहे तू बोल ले। थारे मुंह इतने ठाडू ना बोल लो। ये सुथरी बताओ है, जो छो ना उठे। अच्छा, फिर अच्छा, या भूंडी सै, या भी सुथरी है, बता। देखा है ना? भाभी तेरे वर्गी है मोटी सी। मोटी तो कोन्या, पर नू है, मोकले हाड पायां की है। किस खातर देखा है? तेरा भाई मुकेश खातर है। अब राण दे, मुकेश कित अर वा कित। हाँ, तो यही बात मैं कहूँ, मुकेश कित अर वा कित। वा कित अर मुकेश कित, न्यू है बात है। ये तो करया करे फालतू की बात है, ना मन्ने फालतू बातां में स्वाद आंता। यो ब्याहणा तो सही, अर अपना देख गेड़्या में, अर तम भी नचीत हो। फिर या छोरी छोरी सै बस एक। जय राम जी की। जब रांद ना काटणी। तो रांद काटण की कौन कहे? टेढ़ा बतलाओ तू। रांद काटण वाली तो कोई बात तक कोनी। तेरी भी रांद काट रखी होगी फिर तै। ए वा छोरी मन्ने देख रखी है। कौन देख रखी है माँ? मेरी मौसी वाली छोरी। तेरा ब्याह करण की कौन है भाई? उसकी चाल देखी है, गंडीर ही दाबदी तो हूँ चाल है। अरे भाई, तेरी माँ भी इसी चाल है, फिर तेरी माँ ने भी काढ दो इस घर तै। सही कहा माँ, मेरा भाई ने पसंद नहीं है ना, तो मन्ने नहीं पसंद। अरे भाई ने क्यों पसंद आओगी? तन्ने पसंद करनी है, तेरे भाई का तो आ रही हूँ मैं पसंद। तो मन्ने तो पसंद कर रखी है भाभी। कौन, मेरी मौसी वाली? हाँ, मैं मौसी वाली। और? मामा कंपनी में काम करे मेरे के लिए। हाँ। वो भी ड्यूटी करे है। और के? फिर तो न्यू कर भाई। ले, ठीक सै। तो न्यू कर, अपना कंपनी वाली तै बतला ले। या के बात कही भरमा तन्ने? हैं? अरे रिश्ते नाते नू देख के बराबरी वाले, तुमने देखे वाले रिश्तेदार मिलण लाग रहे। तो यो गलत देख रहा है के? तो इसमें कमी क्या है? भाई की पसंद अपनी पसंद है। हाँ बेटी, एक बात तो बीच में डिगड़े मत तोड़्या करे। एक बात बता। मन्ने तो कह दी थी अपने भरोसे पे माँ। ये तो मेरी बात सुन लो, ठाडू ना बुलवाओ मन्ने। भाई हम राजी हैं रहे। तेरी बेबे ने क्या हाथ रुपया दिया ही बेबे मैं, इब बात तो होई सै अपने बीच में। जब अगला मेरी अपनी गेल्या राजी रवा है तो बेबे उस गेल्या कर लेगा। मन्ने तो बात तो इस ढाल कर दी थी, जणू हाथ रुपया दे ही दिया। हाँ, तू चौधरण हो रही है घर की, हाथ रुपया दे गए तू बुझ है हमारे तै। हैं? अरे जे किरे चाल्या रे, पहले सलाह मशवरा ले ही जाया करे, अरे तू कती पक्की करे बैठी। हाँ, तो मन्ने तो न्यू बेरा। डटी है भाई। मेरी बात सुन ले ना माँ। हाँ। मैं न्यू कहूँ, छोरी बहुत बढ़िया है। हाँ। पर तू चिंता ना करे, मैं कोई भी ऐसा कदम कोनी उठाऊं जिसमें अपना इज्जत के ऊपर आँच आवे। अरे न्यू तो मन्ने भरोसा है, जब तो मन्ने तेरे ती न्यू कह दी, कर ले भाई बात। अरे उनके घर के मान तो जाएंगे। अरे मैं बात करूंगा यार, तम बड़े हो, तम बात करोगे। हाँ, हम बात कर ले, नंबर कोई ना। ले आइए तू। बात कर लेंगे, पहला तू उसते बढ़िया तरियां बतला ले। अच्छा कुणबा है भाई, मन्ने तो इस तरह के माँ बाप और भाई देखे हैं जो न्यू कहवैं हैं, अक छोरे, यो के काम करा? वो तो चुप हो जा। तो मैं न्यू कहूँ भाभी, मेरी माँ कहोगी ना तो ये बात बनेगी, मन्ने तो बताई बताई। ए बेटा, मन्ने कह रखी ठीक है, बताई है, अरे तू उसका गैल खुल के ब्याह करे। अरे हम ना करेंगे तो अपने आप करेगा, फिर बेइज्जती नहीं होगी। मेरी तो किसे बात में सहमति मिलाणी ए कोन्या तन्ने। तू तो न्यारी पाट्या करे। आए डट जाएगी। बस ठीक सै माँ, जाऊँ मैं। जा। रहण दे भाभी, किते बात करण दे। मार रे, मन्ने अगला नहीं है। नंबर ले आइए। अरे तू कर लिए बात भाई। तो म्हारे के घरां बैठी रहेगी? तू न्यू बता। इसते भी सुथरा छोरा बढ़िया नौकरी लाग्या होड़ पाओगा। हाँ, तो वो लिए। मन्ने कोई बोलण देगा के? तू न्यू बता, तेरा देवर है, चाहे न्यून ब्याह जाओ, चाहे न्यून ब्याह, घर बसना चाहिए। ए माँ, ठीक सै, भाभी की ना चुगरदे का मार सै, जब ब्याह करवा दे, तब ब्याह क्यों करवावे है, ना करवावे है, या ल्यांदी कोन्या, या करवा सके, या ल्यांदी कोन्या, देख। हमने तो कदे ना कही। हमने तो कदे ना कही। बिना कही, मन्ने तो सोच ली थी, ले देवर है, करवा दूं रिश्ता। इतनी म्हारी भलाई मत सोच। ए बेटी, एक गिलास पानी ताता कर ले जा। शुरू तै न्यारी लीक पाटती चाले, जब ते सही ढाल ना बस लिया तेरा मेरा। ताता पानी ना पियो माँ, सीला खा ले इसमें किमें। तो सीला खा लूंगी, तो जाड़ा में बड़ा सा। लिम्का ही ल्या दे इधर ही फ्रिज में। दवाई दवा लेना, कह दे नो लिए। कल सांझ के गड़बड़ा हो रहा है। गिलास में लिम्का घाल ल्या, काला नून गेर के। ले आऊं माँ। मैं न्यू कहूँ, इब तेरा 6 दिन मुंह बना रहेगा इस बात पे। मेरा मुंह बनाऊंगी, बोल। बनाए रह। रेखा, न्यू मुंह मोड़ के खड़ी ना हो यार। घर ने बात कर राखी है मन्ने, सारे घर के ऐसे भी बता दी मन्ने, मैं किसी और ने पसंद करूँ हूँ और उससे गेले ब्याह करूँगा। मैं कितनी बार कहूँ, मैं ब्याह ना कर सकती मुकेश, मैं शादीशुदा हूँ। रेखा, मन्ने न्यू लागे तू मन्ने न्यू ए धोखा में राखणा चाहवे है। अगर तू शादीशुदा है तो फिर कड़ै है तेरा आदमी? जितनी भी छोरी काम करे है ना ऑफिस में, सबके आदमी उन्हें लेण खातर आवे हैं, अर तन्ने छोड़ण खातर मैं खुद जाऊँ हूँ रेखा। कोई आदमी बर्दाश्त कोनी करे रेखा न्यू कि उसकी बहू ने बिठा के कोई बारणा आगे तार के जावे। झूठ ना बोले मेरे आगे। मैं दुनिया की वा बदनसीब लड़की हूँ जिसने न्यूए कोनी बेरा उसके माँ बाप कौन है। अनाथ आश्रम में पली बड़ी, उड़े ते लव मैरिज करके सासरे में आई। फिर मन्ने ना बेरा था अक आदमी इसा लिकड़ेगा। एक बात सै भाई, थम तो भूले जाओ, तीनों एक से हो गए। भूले कोन्या, अगले जाग गए थे। ए मेरे यार, ला, मेरा हिस्सा काढ के दे दे साइड दी, लेट ना करो। हिस्सा ये दो भाई दे दूंगा, फिर और दो जने और। एक काम कर। हाँ। मन्ने दे सामने, फिर सुलटूंगा, अगला चक्कर करांगे ना किते, मन्ने जरूरत सही फिलहाल। भाई, पीसे की जरूरत तो मन्ने भी है, पीसे की जरूरत ना, डाके क्यां ने मारदा हांडा हूँ। अरे क्यों जी देण न हो रहा है? थारी तो सारे की गधी सती हो ही रहा है, ले ले। भाई, उनका हिस्सा फिर दे देंगे, न्यू कर आधे मन्ने दे दे, अर आधे तू राख ले, मन्ने भी करड़ी जरूरत है। तन्ने दूंगा तेरे तेरे, उनके गैल बात कर लूंगा मैं, ज्यादा चटक ना बण्या कर। चटक आली बात कोन्या हरीश। अरे रुक जा ही बे। ले, चाल जा तेरा खर्चा पाणी। ले। और सुन, हाँ। ऐसे आप तो बरतणे हैं, कदे पीसे ही गर्मी दिखा दे। गर्मी दिखाण के कारण आदमी ठ्याया करे, या बात नोट कर लिए। अरे हिसाब तो बरता ही है। हाँ। ठेका आला का अर उन्ना का हिसाब होगा, दो चार दुकाना का इनमें दो, और अगली प्लानिंग बना। अरे कद का के करवाई बना लूंगा, बना लूंगा, लेकिन तन्ने समझाना भी जरूरी है। तेरी गंदी आदत है, पीसे हाथ में आंदे तू हो जा छतरी, ठीक है? कदे बैठा के पांच चार मलंगा ना मार जा सारे ही पुड़िया। माल भी पीओ ना, हिसाब ते पिए। जाई। हिसाब ते पीऊंगा। अगली प्लानिंग तगाजे ते बनाइए, इनमें कुछ नहीं होवे। बना लूंगा, जा तू। हाँ। खांच दे। हाँ बेटी, हरीश आ लिया? ना बाबू, कित आ लिया? मैं तो बाट देखण लाग रही हूँ। मैं कहा ले आग बालूंगी तो ना आ जागा, फिर गरम गरम चून बे के रोटी सेक दूंगी। बेटी, रोटी तो जी बणावेगी, घर में चून होगा, चूने कौन ता किसी रोटी है। आ जा तो घल जा रोटी। मैं रामफल कान जाके ले आऊँ हूँ, देखां चून मिल गया, देखां उसका। तो बाबू, न्यू मांग मांग कितने एक दिन ती काम चलाओगे? उसने खुद भी तो देखणा चाहिए, के कर रहा सै वो। ले बाबू, तार दिया मन्ने तो तवा। बेटी, इसी खुद सोच ले ना, ये दिन ना देखणे पड़े इसे। के दिन ना देखणे पड़े बाबू, कति जान मरण में आ री सै, थारी भी अर मेरी भी। ये भतेरा समझाऊं सूं भाई, पीणी छोड़ दे, घर बस जाएगा, ठीक हो जाएगा। फिर बेरा कोन भाई के दिन नाचै सै, और दिन के म्हारा नाचै सै गेली। दुनिया के बासू तो ढाल कमाओ सै, अच्छे पैसे ल्याओ सै, अच्छा खाणा खाओ सै। तो फिर इब के करूँ बाबू, तू बता, भूखे सोणा है? बेटी, भूखा तो क्यों सोवांगे? चून मिल गया तो ठीक सै, ना देखां आधा किलो चावल ठा ल्याऊंगा, पाणी में चढ़ा दी, क्यों नून गेर दी उसमें, के बना कित गया होगा अड़ै। बेरा ना बाबू, नौकरी करण की भी कई बे कह ली उसने मेरे आगे, पर बेरा ना के चाहवै सै। बेटी, किसी नौकरी करेगा वो? म्हारे तो घर की करड़ाई लाग रही सै। जाऊं सूं मैं, ल्याऊं सूं बेटी, देखां। आ गया भाई? हाँ, आ गया घर? क्यों, घर पाड़ण ने किते जा रहा था के? अरे, इब के बणावां? सामान की कही थी, चून चान ल्याई की। हैं? देखिए, तवा तार दिया, गरम हो रहा था। तू लिया बाबू, इसे तो पिलसन मिला है। शर्म तो कोनी आती होगी, हैं? 24 घंटे नशे में। न्यू नी बेरा घर में चून सै अक ना सै, भूखे सै, छके सै। इसने समझा बाबू, कौन है नशा में? अरे तू समझ जा, बढ़िया कहूँ सूं, या तो समझ रही सै, या समझ रही जिबे घर बस रहा सै यो। और तू उजाड़ेगा इस घर ने। मैं तो उजाड़ूंगा, मेरा घर बता। लगा दे ताला, हमने सल्फास दे दे आड़े, फिर रह ली ढूंढ में। सल्फास खाणी है तो खा अर मर, सारे काम मेरे तै पूछ के कराएगी? ओ नालायक है, इसने क्यों ल्याया था फिर? इसकी क्यों जिंदगी खराब करी, नू बता दे। या तो डार्लिंग अपनी जान है, के परेशानी है, बता के चाहिए? ना, कोई परेशानी नहीं, कति मौज में हूँ। गाछे काट तो फिर, जी सा ले। गाछे काट रही हूँ। हाँ, जी सा ले तू अपना राज में। तो पैसे दिए थे, हैं? कि लिया और पेट भर जा रे, भूखे सोणा पड़ेगा। और भूखा वो सोया करे जिसका घर में माणस मर जा। अरे माणस कोन मर रहा। पैसे दिए थे। कड़े गेर दिए तने, कड़े गेरे, नू बता दे मने, कड़े गेरे तने? हाँ, चल मान लिया रेखा, जो तू मेरे ती कहण लाग रही है ना, सब सही कहण लाग रही है। मान लिया तेरा आदमी दारू पीवे है, चोरी करे है, सारे उल्टे सीधे काम करे है वो। सारी दुनिया के जितने भी ऐब है ना, सब हैं उसके भीतर। पर आदमी तो है ना, और इस तरह वाले आदमी तो रेखा नू भी ना जीण दिया करे। अगर है तो कित है वो? मुकेश, मैं झूठ ना बोलती तेरे तै, काम तो किमे करया ना करता। अर नशे कर करके इतना कर्जा चढ़ गया था, मांगणिये चक्कर काटा करते, पर इस चीज तै उसका मतलब ए ना था। रात नै आके घरां बड़या करता, घर में मैं अर मेरा सुसरा थे बस। के जवाब देते मांगणियां ताईं? मेरे सुसरा नै तो पहला भी कही थी, अक बेटी तू छोड़ के चली जा, पर मैं जाती तो जाती कित, मेरे तो कोई पाछे नै भी ना था। फिर एक दिन वो अपने दोस्त तै मिल के आया, फिर आके मेरे तै बोल्या। सजन। आ जा। के कहा फोन करके नै? फोन करके के, एक काम है, बढ़िया है रे। किसा सै, यो इसा ए सै के? ना, यू तो तेरी भाभी का करवा रख्या है, मोटा हाथ में लागेगा एक। किते डूब के मर ज्या नै, मर्द आदमी कोन दौड़े, लुगाई पे काम करवाण लाग रह्या लगदा रे। छोड़ इस बात नै तो, उस काम की बतला तू। के काम सै बता? गांजा पचाणा है। फिर इसमें के खास बात थोड़ी सै। थोड़ा कोन्या है, घणा है। और मोटे रुपये देगा अगला। घणा कितना सै सा? बैग भरेगा। पहुंचा देंगे, कोई दिक्कत कोनी। बतांदे क्यों ना कित जाओ हो? अरे तू टेंशन ना मान, 4-5 दिन की तो बात सै, ये वाली हूँ। हाँ तो फिर बता के तो जा, कित काम जा है, के काम है, कितने दिन में आओगा, कुछ तो बेरा होना चाहिए हमने। सारी बात तेरे ती बताणी जरूरी कोनी, इतनी पल्लै गांठ मार ले, जितना भी कर्जा सर है ना, सारा साफ। तो कर्जा सर तो आड़ै रह के भी उतर सकै। दारू आले के पीसे तार दूंगा, सट्टा आले के भी, अर जो बाबू ने ठा रखे ना मेरी खातर नून नून तै, वो भी तार दूंगा। अर जमा मौज करया करिए फिर, है ले। फिर के काम है इसा, के काम करेगा 4-5 दिन में? किम्मे करदा हूँ, पीसे तै मतलब राख तू। मन्ने तो लगता नी तू किम्मे सही काम करता होगा। अरे जमा सही एक नंबर का काम सै, पीसे पीसे हो जाएंगे, लोग अपने धोरै मांग मांग के बरत्या करेंगे। मैं बाबू ने बुलाऊं हूँ, बाबू। तेरा दिमाग खराब हो रहा है, क्यों बुलाओ तू बाबू ने? सही है, बुलाण ला। के बात होगी है? हाँ बेटी। देखे बाबू, बेरा ना कित जाण लाग रहा सै। कित जा भाई? काम जा सूं, ठाली रह लूं तो लठ, काम करूं तो लठ, किते जीण दोगे कि ना जीण दोगे मन्ने? तो किमे तो काम होगा, कौन सा काम का नाम होगा? 70 काम सै, गुजरात में जाऊं, साबरमती, चालेगा? फिर आड़े कमा ले ना भाई, आड़े काम थोड़ा है, हैं? पानीपत में, रोहतक में नरी कंपनी सै, 20-20 हजार रुपये दे हैं। सुथरा काम करेगा ना, सुथरा घर का काम चलेगा। ओ बाबू, रहण दे, ये टुच भैया आले काम मेरे धोरै ना आवे। आप ही करां बढ़िया मोटा काम, सेठ आला बिजनेसमैन बणना आपां ने। हाँ, ठीक, थम टांग ना अड़ाओ दोनों के दोनों बीच में। तो दारू पी के कौन सा बिजनेसमैन बण्या जाया करे? छोड़ दूंगा दारू दूरू सब किमे, ठीक है। अरे भाई, बता दे मन्ने, सुथरी ढाल दाऊं सर। हाँ। घर बसा ले बेटा, किमे आई जाणी कोन्या। बाबू, मैं घर बसाण खातर पापड़ पेलण लाग रहा सूं। मेरी बात समझ, मेरी भावना समझ, तू मान जा। तू इस लुगाई की बातां में आ गया, मैं इनको पीसे पीसे कर दूंगा घर में। मेरी बात। अरे फिर के डाका मार के लिया हुआ है? किसे लूटेगा, किसे गला काटेगा? मैं तो मेहनत तै काम करूंगा, ईमानदारी के पीसे आऊंगे जमा। हर बात बताऊं, आप ही दोनों काम करया करना बाबू, देख, जिनकी इजाजत गवर्नमेंट नहीं देंदी, ठीक, आदमी देओ चाहे ना देओ। दे मेरी बात सुन, कुछ भी उल्टा काम करेगा ना, अपने परिवार में नुकसान नहीं होना है। थोड़ी बहुत तो मैं भी पढ़ लिख रही हूँ, मैं भी नौकरी करूंगी, अर तू भी किमे नौकरी देख ले, मिलकर कर्जा तार देंगे। तू गाम में थू थू करवाओगी के मेरी? तेरे धोरै नौकरी करवाऊंगा मैं? क्या होता है? लोग के कहेंगे, लुगाई की कमाई खावे सै, मन्ने दूसरे कोनी सुहांदे, काम करवांदे। बेटा, लोग लुगाई है ना, जिंदगी के दो पहिए हो सै, दोनों कमाओ ना, घर बढ़िया चाल्या करे। हाँ, ठीक सै, एक पहिया तेरे धोरै रह, दूसरा पहिया इसके धोरै आ जाएगा। तो मान्या कर हरी सै, थोड़ा रुक जा। अर उस दिन पाछे वो कदे घर ने ना बड़्या। इब तू बता मुकेश, जब मेरा उसकी गेल्या पहला ब्याह हो रहा है, तो मैं तेरी गेल्या ब्याह क्यूकर कर सकूँ हूँ? कित गलती है मेरी? इब तो तू भी मानता होगा मुकेश, मैं दुनिया की सब तै बदनसीब औरत हूँ। एक जीण की आस तेरे तै होई थी, पर मैं इब तेरी भी नहीं हो सकती। चल ठीक है, ड्यूटी का टाइम हो गया, मैं ऑफिस में जाऊँ। डाटिए बेटा, डाटिए एक बार। जो मोटरसाइकिल पर उतर के गई है ना, या म्हारे घर की बहू सै बेटा। तू घबराओ ना, मन्ने तो बात करनी है। हाँ बोलो अंकल, के बात करनी है? बेटा, मन्ने म्हारी बहू तै कई बार पूछ ली, यो छोरा लेके जा है और छोड़ के जा है तन्ने, कौन है? इसने तो कीं बताई कोन्या। फिर बेटा, मैं तो एक बात पूछूं हूँ, तू म्हारी बहू ने पसंद करे है के? बेटा, घबराओ ना, तू बता दे मन्ने। मैं तो कुछ ना कहूँ, मैं तो मेरी बहू का ने घर बसदे आए देखना चाहूँ सूं। और बेटा, तेरा के बताऊँ, मेरा छोरा है ना, वो घर तै लिकड़ गया, 5 साल हो गए, आज एक बार भी नहीं आया है। और मन्ने मेरी बहू तै सारी पूछ ली, बेटी, अगर तेरे कोई पसंद हो ना, उसके गेली ब्याह कर ले तू। फिर भी या मना करे सै, न्यू कह सै बाबू, मैं आड़े रहूंगी। बेटा, तू ही बता, मैं किसका सहारा राखूं? वा तो न्यू कह सै बाबू, तन्ने छोड़ के कोन जाऊं, लोगां ने बात पाऊं किमी किमी। आखिर बेटा देख, तू उसने चाहो है ना, बेटा, मैं थारे दोनों का ब्याह करवा दूंगा। मेरे सिर पर तो बोझ हट जाएगा, मैं तो कोई दिन का सूं, मर जाऊंगा। या मेरी बेटी की ढाल सै, या किसके सहारे होगी, नू बता। के चिंता ना करो आप, सब किमे ठीक हो जाएगा। बेटा, तू पसंद करे है ना, तू तेरे माँ बाप तै बात कर ले, मैं मेरी बेटी बना के ब्याहूंगा इसने तेरे। ठीक है अंकल जी, जो भी होगा मैं बता दूंगा। ठीक सै बेटा। ले माँ। ए, इन तै के मना होवै बेबे। माँ, इस तै आराम मिलेगा तने। ए, वो धरण डग री है, तेरी ताई ने बुला ल्यादे। आए। देखिए तू, ताई के करेगी? ताई पेट और मसल जाएगी, दूना हो जाएगा उसते। देख एक बार आगी के। ए, रुक जा, गोडा मोड़। लागी झटकी? झटके तो लग गए हैं, दस्तां के भी लग गए हैं। और आए। कुछ तो आराम लगता होगा पेट में। मंजू। हाँ भाई। वो संजय किथे है? वो तो ऊपर बैठा है। कोनी होया आराम? कोनी होया भाई। डॉक्टर के ले जांदे एक बारी, दवाई कित्ते ले ले। मरेगी तेरी माँ। हाँ, नू थोड़ी ना मरण द्यां माँ ने। ए बेबे, इसे दस्त नहीं देखे मन्ने जिंदगी में, कदे नहीं लागे मेरे। जिसे भी करन दो का भगा दी कती समा। पर नू क्यों तो कर रहा माँ, बालकां की ढाल तू भी है ना। मिनट मिनट मजाक, मिनट मिनट। संजय। हाँ भाई, किसा भूंडा मुंह कर रहा है? भाई, बात करनी थी तेरे ते। हाँ तो बता, के होया है? भाई, वो छोरी नहीं बताऊँ था मैं तने? हाँ। वो उसका तो यार ब्याह हो रहा है। ब्याह हो रहा है? अरे, वो फिर तेरे ते बातचीत करा करती, तेरे संपर्क में थी, तने पहले ना बेरा लग गया इस बात का? पर भाई, जो उसका सुसरा है ना, वो राजी है मेरे गेल उसका ब्याह करने में। अरे, सुसरा तो राजी है, जुण सी बात मैं पूछूं तो उसका जवाब क्यों नहीं दे रहा? तने पहले कोनी बेरा था के? भाई, वा मजाक मजाक में कहा करती, मैंने सीरियस ना मानी थी उसकी बात। ले भाई, अरे इब तू अपने घरां सीरियस पूछ के गया तो उसने कह दिया अक मेरा ब्याह हो रहा है। हाँ। फिर इब तन्ने के सोची भाई? उसका सुसरा तो मिला था भाई। वो भी कहवे है कि कोई दिक्कत कोनी बेटा, मैं तो न्यू कहूँ हूँ, ब्याह कर लो तुम दोनों, एक दूसरा ने पसंद करो हो तो। अरे उसके सुसरे ने तो दिक्कत कोनी, तन्ने दिक्कत सै के ना? भाई मैं तो चाहूँ हूँ ना उसके गेला ब्याह हो जाए। अच्छा, ब्योंत ब्याह तो उनका न्यू तो है नहीं, अक ब्याह कर ले, कल ने हमने फेर से दें। इसी किमे बात कोना भाई, जो उसका आदमी था ना, उसका बेरा ए कोना कित गया कित नहीं। और घर में बस ये है, उसका सुसरा रह है और या रह है, वो बेचारा बेबस हो रहा है कि बहू घर में रह है तो मैं घर में नहीं रह सकता। देख भाई मुकेश, बात सै इसी, जब तू भी उसते प्यार करे है और वा भी तेरे ते करे है, तो हम बीच में रोड़ा कोनी बने। हाँ, इतना जरूर देख लिए, अक तुम दोनों एक दूसरे के लिए खुश तो रह लोगे ना। बाकी भाई, मैं तो तेरा सगा भाई हूँ, मैं तो तेरे हर एक फैसले में तेरे साथ सूं। और एक बात और, बड्डा भाई होने के नाते तन्ने समझाऊँ हूँ भाई, अगर पूरा भरोसा हो ना, तो ही यो कदम ठाइए, ना तो अगर अगली ने बयान बदल दिया ना, तो वो सारे खचे खचे हांडेंगे। और इस ढाले पवाड़े में ना ही बड़े तो मुकेश ठीक भी रहेगा। एक बात बताऊं भाई? हाँ। उसका आगे पाछे कोई कोनी मेरे सिवाय। अच्छा। ना है तो उसका पीहर में कोई, और जड़े ब्याह राखी है, उड़े उसका सुसरा है सिवाय कोई है ही कोनी। और तने बेरा भाई, जमाना कितना खराब है, सारे फायदा ठाने की कोशिश करी जावे हैं। बात तो तेरी ठीक सै, अगर वा इतनी दुखिया है ना, तो फिर तेरा साथ देना बने भी है। भाई, तू कर ले यो काम, मैं तेरे गेल्या हूँ, कोई दिक्कत कोनी। अरे, नीचे आइए रे। आया माँ। के कहा भैया? के हो गया माँ? तन्ने बेरा होगा, तू जिस तै बात करण गया था, वा ब्याही थ्याही है, हैं? फिर क्या हो गया? के गलत सै माँ? क्या था? किसे के गू नै सिर पर चढ़ावांगे के हम? इसा कुछ कोनी। क्यां तै कोनी इसा? मैं न्यू कहूँ छोरे, या ठीक कह है? प्यार में ये चीज ना देखी जाती। प्यार हो प्योर, अब चूल्हा में दे दूंगी मैं 1 मिनट में। तड़कै ए यो काम, हाँ। करण लाग जा, तो तेरे पे उठ जाएगी। भीतर हो रे तू। क्या हो ले भीतर? साची बात कह दी, आंख में आंगली मार दी। मेरी बात सुन ले छोरे, इसा कदे भी नहीं हो सकता कि ब्याही थ्याही बीरबानी तेरी बहू बनेगी। तू चिंता ना कर, ठीक है? मैं हूं ना। हाँ, तू है ना तो तू ले आओगा अपने। क्या कोई बात हुई? अब कमी क्या है भाई? मैं नौकरी लाग रहा, छोरियां का तोड़ा। मेरी बात सुन। हाँ। तू उड़ै अपनी मौसी तै बात करे, हमने रिश्ता वो ही चाहिए। किसे तै कोई बात करने की जरूरत नहीं है, तेरे तै बता दी है। बता दी मन्ने भी। घर की मुदई के कहन लग रही मेरे तै? ब्याह उड़ै होगा जड़ै मैं चाहूंगी, मन्ने परमिशन दी थी ना उस ताईं, पर छोरी ये काम की ना हो तो मैं क्या करूं? हाँ, मैं करूँ मैं बात मेरी मौसी तै। मन्ने कह दी ना नहीं करनी। करनी है। ओ, मेरे तै बात करे, करनी है। कड़िया मत ले कड़ा, आराम तै बोल ले। एक बात बता वर्मा, यो छोरा है कि मैं सोच गया कि इसकी माँ नै माँ कहेगी, हैं? तन्ने न्यू नहीं लागता कि यो गलत सोच रहा है? तू सहम सहम लाण लाग रहा है? बात दुखिया है। फिर दुखिया का हमने ठेका ले रख्या के? दुखिया मेरे बड़का खाऊंगी के? यो मर जाएगा उस बिना। मर जाएगा तो मर जाण दे। क्यों मर जाण दे भाई हमारा? अर गाम राम में बेइज्जती होगी, वा ना दिखती तन्ने। ले आवेंगे लोगां की बहुआं नै ब्याह के। इसा मारूंगा ओळे हाथ का, मुंह फिर जाएगा। तो अपना काम कर ले। क्या होता है? मेरे व्यापार बसा, हटा ले मैंने। भाई, बहू ल्याण की कही थी, किसे की बहू ल्याण की ना कही मन्ने। माँ, मेरी बात नै समझण की कोशिश कर। यो म्हारे आला एकला कोना चाहता, मैं भी इतना ही चाहवा है। एक तो वा छोरी, मैं तो छोरी ए कहूँगा, जिस तै यू प्यार करे है, वा भी इस तै इतना ही प्यार करे है। अर गेल्या उसका सुसरा। सुसरा? हाँ, सुसरा प्यार नहीं करता, मतलब सुसरा न्यू कहवै है, अक भाई मुकेश बेशक ब्याह कर ले, हमने कोई दिक्कत कोन्या। अर वा जिसकै ब्याही जा रही है ना, वो फरार है 4-5 साल तै, बहुत दुखी है माँ वा। अर किसे दुखिया का सहारा बना कर, देख मेरे पे तू हाथ जड़वा ले, तेरे पाँव पकड़वा ले, मन्ने मेरे भाई की खुशी चाहिए, इस तै बढ़ कुछ भी कोन्या। अर यो के मैं सोच गया, फिर के होगा माँ? तू समझण की कोशिश क्यों ना कर रही? भाई, मेरी तो देखी जागी, तड़कै लोग आंगली ठावेंगे, जिब के करांगे? माँ, लोगां का के है? अर लोगां तै बतावेगा कौन है? हमने तो अपने का घर बसवाणा है ना। भाई, समझ में तो कुछ आ ना रहा है। घर बसवाण खातर माड़ी मोटी झूठ साच भी बोलनी पड़ेगी ना, तो माँ वा हमने मंजूर है। बेटा, किसे नै सही कही है, अक माँ मरै तो बेटी बिगड़ै अर बाप मरै तो बेटा। मेरी तो भीत बिचाळै जान आ रही है। इब तम बेरा नहीं इस जान नै क्यूकर काढोगे अर क्यूकर ना काढोगे। कर लो जो थारा जी करे। माँ, सब ठीक का होगा, तू चिंता ना करे, भरोसा राख। ठीक सै माँ, जिकरा ना करिए री। के करे मंजू? यो गोबर गेर कै आई थी, देख। तू क्यों गेर कै आई फिर? आ रही थी, गेर आवे। हाँ, इस पर घर घर का बणा है, ये भाई सै महारानी भीतर तै। सिर पर बिठाण लाग रही है ना, तन्ने बेरा है। ये उनकै जा रही थी मैं किताब भर के। हाँ। वा छोरी आ रही है भात न्योतण ताईं, उस तै फेटण चली गई थी। तो मेरे तै न्यू बोली, अक भाभी, सुण्या है मुकेश नै ब्याह कर लिया? मैं भर कर लिया। न्यू कहै कौन सा गाम तै आई सै, हैं? कड़ै की सै? के बताऊं बेबे मैं? के बताऊं भाभी, इसे डर की मारी मैं तो अपनी ढब्बणां तै फेटण भी ना जांदी। अक सौ सवाल पूछेंगी। तो एक बात बता, माँ के तेरे बड्डे भाई की तो बुद्धि भ्रष्ट हो रही है, हैं? म्हारे तै कह दिया, जबान पे ताला ला कर राखियो। कितने एक दिन बेबे, कोई पूछेगा सवाल तो के जवाब देवांगे हम? जवाब भी तो बताओ फिर म्हारे तै। ए भाभी, मेरे तो वा तेरी मौसी आली छोरी पसंद थी, ब्याह में भी रंग चा लागै अर बेरा नी भाई नै भी क्यां पे नीत डिगाई सै। हाँ तो देख ले, हैं, पांच आदमी जाकर इसने ले आए। मेरी मौसी आली आवे ना, अच्छी ठाडी तै बरात जावे। प्यार करूँ, प्यार करूँ, या ए माँ मालनी थी वा। मार लियो धोक इसकी, जात का बेरा ना, पात का बेरा ना, बिरादरी का बेरा ना, खानदान का बेरा ना, हैं? जात पात का तो जब बेरा पाओगा, जब इसनै खुद नै बेरा हो। या तो पैदा होंदे ए कुरड़ी पे फेंकी पाई होगी किसे नै। 24 घंटे टसुए बा कन्नै मनहूसियत फैलाती रहेगी। जै कर्म कांड करे है ना, तो सुणन की भी हिम्मत राख्या करे। आई बात समझ में? भाभी, क्यां तै पीछे पड़ रहे हो तुम इसके? हम पाछे पड़ रहे हैं? पाछे तो तू लाग्या रह है, हैं? तेरी ढाल भी कोई चेपू रह गए लुगाई के। तो भाभी, देखण लाग रहे हो मैं, कई बार होगी तमने, बात मारण लाग रहे तम इसके ऊपर। भाभी, यो लुक लुक के बात सुणै हाँ अपणी, के कर रहे हैं, के नहीं। तेरे तो मुंह पर मारूंगा मैं। भाई, फिर हम के दुखी रखां हाँ, मुंडी लाग के देखिए। ले मेरे मार के दिखा तू मुंह पे, के गलत कहा है? जो जिसा होगा उसा तो कहा जागा। अर गाम राम के मुंह बोच ले ना भाई, इसा है तै। पूछै लुगाई, बता दे, के जवाब देणा तेरी बन्नो का? तू न्यू कह दिया कर म्हारी कोनी, ठीक सै, ना मैं थारा, मर रहे हम थारे खातर। जै तेरे भाई का डर ना होता ना माड़ा मन्ने, तो सारे गाम में ढिंढोरा पिटे पाऊं ए मैं। भाभी, ढिंढोरा पिटण की जरूरत ना है, ऊं भी बेरा है सारे गाम नै। पर या बात इननै कौण समझावै मंजू? कोई तो न्यू कहवै है दो बालकां नै छोड़ कै आ री है, कोई न्यू कहै लव मैरिज कर कै आ री है, कोई न्यू कहै बिरादरी तै बाहर की सै। के बेरा के के सौ सौ बात बण रही है भाई, रोक ले नै। मैं इनको हजार बात बनेंगी और उन बातों का कोई फर्क नहीं पड़ता मेरे पे। तो फिर हमने क्यों धमकावै? म्हारा क्यों मुंह बंद करया फिर? दे नै एक बार आजादी, देखां खुल के बोलां हम भी, कौण सै अर दे राखी भाभी थारे तै आजादी, थारा जी करै तम वो करो। रहण दे रे, पहला जिसा बसाया कर, इसा तेरा बसावैगी। मेरी मौसी आली आवै ना, चार चांद ला देवै। हाँ, तो ना बसावैगी तो बर्बाद हो जाऊंगा मैं। मैं होऊंगा ना बर्बाद। अरे गेले हमने करोगे तम? ना बेबे। ए, रहण दे, मेरे तै बेबे बेबे करके ना बोलण की जरूरत ना है। तन्नू भी कौन मैं इनको ज्यादा बकवास ना करो तमी। तम सोचो हो ना, थारी बेइज्जती होण लाग रही है, न्यारा हो जाऊंगा मैं अलग। हो जा फिर, लिकड़ जा, आड़ै आया क्यों नै लेकै नै, उड़ै तै टप जा किते ले गई नै। देख रहे न्यारा होण की धमकी दे। तो मैं इनको भाभी तेरे भाई दी निचली जा, ये बात बताऊं मैं। चाल नै, क्यों माथा मारे नहीं गेला? ला ले छाती के, देख्या है ना पारेगी पूरे इतरे। ए पागल, तू क्यां तै रोण लाग रही है? तो और के करूं, मैं तेरे तै पहला नाटूं थी अक यो सब कुछ ठीक कोनी, ना एक्सेप्ट करे थारे घर के, पर तू ए ना मान्या। तो मैं तो इब भी कोन मान रहा रेखा, एक्सेप्ट कर राखी है ना मन्ने तू, अर मेरे किमे फर्क कोन पड़ता इन बातां का, अर तू भी इन बातां नै दिल पर ना लेवै। तन्नै बेरा है ना, थोड़े ए दिन की बात है ये, पाछै सारे भूल जांगे। मन्ने तो लागता नहीं, मैं पूरी कोशिश करण लाग रही हूँ सारा के दिलां में अपनी जगह बनाण की, पर मन्ने कोई असर नजर नहीं आ रहा। तो फिर आपां एक काम करां रेखा, देख पूरा गाम नै बेरा पाट रहा है, तेरा मेरा ब्याह हो रहा है, ये भी रुक्के मार मार कहवैं हैं ना, इन्हें कहण दे, बढ़िया है। आपां न्यू करांगे, थोड़े दिन खातर आपां बाहर चले जावां गाम नै छोड़ के नै। बाहर कित चला जागा? अरे बाहर चले जावांगे तो सही है रेखा, आवांगे ना, सब नै बेरा पाट रहा है, ब्याह हो रहा है अपणा, बस सारे भूल जाएंगे बातां नै। मैं किते बाहर ना जाऊं, परिवार मन्ने पहले भी ना मिल्या, अर मैं न्यू चाहूँ परिवार में रह के इनके बीच में रहूं, अर सुथरा ढाळ अपणा घर बसाऊं। जब परिवार में रहणा है ना रेखा, तो खुद नै मजबूत कर फिर थोड़ी, इनकी बातां नै दिल पर ना लिया कर। Our new देख तू, मेरा भाई है, वो बढ़िया तरियां तै प्यार तै बोलै है, मेरी माँ है, वो बढ़िया तरियां तै प्यार तै बोलै है, मैं रह तेरे धोरै, अर थोड़े दिन में मेरी बेबे का ब्याह हो जाएगा, वा घर छोड़ के चली जाएगी। अर दुराणी जिठाणी ए कदे बणी ए कोनी आपसरी में, या तो सब नै बेरा है, तो तेरी अर उसकी भी ना बणती। ठीक है। तो उदास ना होवै। न्यू कोशिश करके देखूंगी एक बार और। हाँ, तो बस उदास ना होवै, इनकी बातां नै एक कान तै सुण अर दूसरे तै काढ दे, बस। आजा। अरे सै के भाई, कोई सै? देखिए रे संजय, कौन है? कौन सा भाई? वो मुकेश का घर यो है के भाई? कौन है? अरे, को बात होई यार? मन्ने बुझे ताजे बड़न लाग रहा घर में। अरे बेशरम लुगाई। ओए, किसने बेशरम कहा है? म्हारे घर की बहू है या। कौन है रे? थारे घर तै पहले मेरे घर की बहू थी या। कौन, कौन है यो? बता दे ना, कौन हो? इसके गेल मेरा ब्याह हो रहा था माँ। अरे, नो ना। दोनों करे, एक काम करे, जा भाई अपने घर। तेरे घर की बहू थी ना, इब या मेरे घर की इज्जत सै। आंख ठा के ना देख जिए, ना तो कोतरी सी आंख्यां ना काढ़ ल्याऊंगी। समझ गया? इतनी ए बात समझ ले बस। अरे तू आड़ै करण के आया है? अरे मैं इन्ने लेण आया, इसका मेरा तलाक भी कोनी हो रहा इब ती। तेरे बाबू ने ब्याह करया है इसका, तलाक भी ना हो रहा। समझ गया? पर या तो न्यू नी कहती अक मर मरा लिया हो, यो जिंदा खड़ा रे, कड़ै तै आ गया इबे? वाह, बहुत बढ़िया, जिंदा जी मार दिया तन्ने मैं। और मारूं तो मैं भी गा, जिसके गेल तेरा ब्याह हो रहा उसने। ओए, मेरे बालकां कान्या आंख ठा के भी ना देखी, समझ गया? मारण की बात करै है, जान काढ़ ल्यूंगी। सौदा के है तेरा? जान तो मैं काढ़ दूंगा। कौन है यो? यो तेरी बहू का पहलड़ा लोग। चुप हो जाएगी तू। तो गलत के कहूँ, मेरे कानी आवै तो जाड़ भींच भींच के ना। भाई। अगला न्यू कह तलाक भी कोनी हो रहा। बाहर काढ़ो इसने। तो मैं न्यू कहूँ इसने बाहर काढ़ो। आजा पहलवान, आजा। मैं न्यू कहूँ आगे नै हो ले लुगाई तू। मैं न्यू कहूँ तू आगे नै हो ले। चल लुगाई, या म्हारे घर की है, तेरी नहीं। अरे, तेरे वर्गे कुत्ते बिल्ले बहुत देखे, आगे तो। ये टसवे बावै सै। माँ, भाभी की क्या गलती है इसमें? क्यों कहण लाग रही है या? हाँ, मैंने कहूँ, इस घर की इज्जत सै, लिमिट में रह। इज्जत तो या उस घर की भी थी, और किसी तीसरे घर में चली जाएगी, इज्जत तो उड़ै की भी हो जाएगी। बस ना बोला कदे। इसने डांट रे, डांट। चाहवा के मैं? ले जा। अच्छा, काल ते तेरू कह दी, गाम राम तो बतानी कोनी। मैं तो सीधा मार दूंगा। ई मरे, ई गाम राम रुक के मर मर के कहेगा। अब पहले आदमी ने छोड़ कर रिया, और तो तलाक भी ना दे कर रही। मैंने को गाम राम पाछे के, पहले तू है लाग रही। करवाओगी नाश हमारे घर का भी, मानस खानी। जी ना काट दूंगी, जो ऊंची आवाज में बात भी करी है तो। माँ, इसमें समझ गई? की क्या गलती है? मैंने को हूँ, चुप हो जाओ। मेरे जी ने तो काढ लेगी, इब गाम राम रुक्के मारेगा, उसने कौन रोकेगा? तू तो जबान बंद कर दी। चुप हो जा। बतानी कोनी, बतानी कोनी। ले जा रे। हैं, अक दुश्मन है, दुश्मन है। उसका आदमी आपे बता देगा, रुक्के मार मार के देखिए तो तू। अरे उसके आदमी ने तन्ने एक के थाली में हरामखोरे। मेरे क्यों मारने लग रहा है फिर? मैंने क्या गलत कही है? ले जा इसने भीतर। ठीक भी जाना है, भीतर। हाथ नहीं लाते गाले, बता दी है। भीतर हो ले। कोई ना सुन तू। चली जा तू भी। हाँ, चली जा। एक तो साला ये छेड़ रहे हैं। मेरी बात सुन, यो आदमी है ना, बहुत खतरनाक लागे है। मुकेश तै न्यू कह दे, टेम तै आवेगा, टेम तै जावेगा, जितना हो सके मुकेश की रुखाल करिए। और जै इस घर में आ गया, अड़ मैं संभालूंगी इसने। तू चिंता ना करे माँ, हमने भी कच्ची गोली ना खेली। और तुम मेरे मामा जाने की कहती ना, मेरी नानी आ बेरा लेने। अरे क्यूकर मामा के चली जा? तुम अगर तैयार हो ले, इसी जोबड़ ने छोड़ के मैं किते ना जानती। तू आओगे ना, इतना सब कुछ ठीक होया पाओगा, भरोसा है ना तने मेरे पे? भाई, मेरा ये जी कती नहीं करता। ठीक है, कुटर कुटर कालजा करे है। चल, तने छोड़ के आऊंगा, आजा। तू, अरे, मारेगा के? तू मन्ने बता दे, मेरा बाप तक दुश्मन सा है। तने किमे कोनी शर्म आई के? हैं? बेटा, नू बता, अरे 5 साल हो गए तने, इब तेरी आँख खुली है के? हाँ? तो फिर मैं कौन सा मर रहा था, जेल में तो था। अरे, हैं? मर रहा था, किमे अता ना, किमे पता ना, किमे फोन ना, किमे नंबर ना, हाँ? तो तू भी बेरा पाड़ सका था मेरा, कड़े सूं मैं, हैं? हाँ भाई, किमे ठिकाना बताई गया था मेरे तै, जिब बेरा पाड़ूं। तूने बहुत गलत करी है बाबू। तूने क्यों ब्याही, मेरा गेल तक क्यों खंदाई? तेरी जिम्मेवारी बनी थी मेरी बहू ने घरां राखण की। अरे मन्नू बता दे, लोग किसका सहारा है? लोग बेटा किमे किमे कहण लगे थे। लोगां ने कह दे, के कहे थे, जो किमे कहे थे। मन्ने फिर कोई रास्ता कोनी दिख्या। मन्ने कही बेटी। तूने घर उजाड़ दिया बाबू मेरा। पसंद सै ना, तू ब्याह कर ली उस गेली। यार उसने भी क्यों करया ऐसा मेरे गैल? प्यार करया करदी वा तो, लव मैरिज करी थी मेरे गैल। मैं भी प्यार करया करूँ था उसने। तेरे पायां पे खड़्या रह रे, किते कोन जा रे, अच्छा कमावा रे, टाइम पर सब किमे चूल्हा पर देर लिया के ना। तो मैं कमाण तो गया था। वो तो भागां थी और तू निर्भाग, निर्भाग सै। इब रोई जा अपने कर्मां ने। मेरा कसूर बताओ है, हैं? तेरा कसूर सै सारा। तेरे में झांक के देख, तेरे में के के कमी है? बाबू राण, इतना मेरी जिंदगी खराब कर दी। इब इसने बहू दिखण लागी। अरे, इसी बहू तो दिवाले के हांडे ने फिर भी ना मिले। मेरी क्या आत्मा थोड़ी रोई सै। हाँ? बस, बस, आखिर मेरा उजड़ गया। माँ, यो तो जुलूस लिकड़ना सै, अरे बस तो शुरुआत होई है। अर भाई भी सारी हाण बाहर भीतर जा है, किते मार के गेर दिया ने राह में, किते जोगे नहीं रहवांगे। के ना समझाण लाग रही है तू? इनका ना समझ में आवे, जब इनकी गेल्या कहानी बन लेगी ना, जब दीदे खुल लेंगे। बस भाभी, क्यां तै माँ के भड़क करण लाग रही है? चिंता ना करे माँ, राम ने म्हारे भी हाथ पां दे राखे हैं, न्यू कोई किमे ना करे। के कर लिया इतना अड़ाया था वो, हैं? जुलूस काढ़ गया थारा। तो म्हारा किमे कर गया भाभी वो? आडी बात करण लाग रही। जब मेरे तै बड़का कान्या आंख भी ठा के देख ली ना उसने, मैं वो हाल करूंगी, कदे सपने में भी नहीं सोची होगी। फिर तो माँ कर दिए फरिए, अगला घर ती आ लिया जद। ना जी, इसी गलती दोबारा कदे नहीं करेगा मेरा छोरा। या ए बात कहूँ, हाँ जी। राम राम बेटा। समझा दियो अपने छोरे ने, अगर दोबारा आंख ठा कर नहीं देखेगा। चौधरण, मेरा छोरा निकम्मा सै। देख, घर तो उसको बस्या कोन्या। मेरी बेटी में कोई कमी कोन थी। या तो मन्ने मजबूरी में कन्यादान करना पड़्या। और आगे तो नाड़ पा नहीं टेकेगा मेरा छोरा। और पा टेक भी दिया ना बेटा, मैं खुद रिपोर्ट दूंगा थाने में। थाने जाने की जरूरत कोन्या चौधरण। हमने आप तक कोई शिकायत कोन्या। और मेरे छोरे ने माफ कर दियो जी। आप हाथ ना जोड़ो बाबूजी, कोई बात कोन्या। म्हारी जिम्मेवारी हो जाया करे जी, घर में कोई पत्थर औलाद हो जाए ना, तो माँ बाप का सिर न्यू तले न रहा करे। पर देखो, आपका छोरा है, आप अच्छी तरिया जाणो हो। मेरे बाळकां नै नी सेधैगा, मन्नै और किम्मे ना चाहिए। इब है या मेरे घर की इज्जत, अर मेरे घर की इज्जत कान्या कोई आंख ठा के देखेगा ना चौधरी साहब, आंख्यां नै काढ ल्याऊंगी। चौधरण, आप चिंता ना करो, मैं मेरे छोरे नै बेदखल कर दूंगा। फेर हाथ जोड़ के कहूं सूं, मेरी बेटी नै क्यां का दुख नहीं होणा चाहिए बस। तेरी बेटी नै क्यां का दुख नहीं हो, तेरी बेटी राज रजाएगी, और बोल तन्नै के चाहिए? बस जी, इब तो मेरा छोरा मुकेश है, मेरा बेटा। तो टेंशन ना लो बाबूजी, म्हारी जिम्मेवारी है इसकी, खुश रखांगे इसनै। बेटी, घर का सारा काम करिए, क्यां की कुहाण ना करवाइए बस। कोन्या कुहावै, अर फेट जाया करो अपणी बेटी नै, आंते जांते रह्या करो, चक्कर मारया करो। वाणे ठाणे मेरी बेटी की मैं सारा फर्ज निभाऊंगा, मेरा सै वो, आप चिंता ना करो। ठीक सै जी। ठीक सै। बैठ जाओ। ना जा जी। बेटी, बणा ले चाय पाणी। ना जी। आप वीडियो तो देख ल्यो हो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करा है, तो एक बार चेक कर ल्यो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर ल्यो और अपणी RSS movie की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बण जाओ।